वार्ड नंबर 11 श्यामा प्रसाद मुखर्जी समता कॉलोनी से सभासद पद के शिक्षित सहयोग व कर्मठ युवा प्रत्याशी आपका अपना अभय तिवारी। तो याद रहे भैया, आपका अपना अभय तिवारी। अभय तिवारी को अपना कीमती बहुमूल्य वोट देकर भारी से भारी मतों से विजयी बनाए। तो याद रहे भैया, आपका अपना अभय तिवारी। युवा के शक्ति, गरीब के सहारा, हर घर के हवन अभय भाई दुलारा। ए चाचा सुनो हो, युवा के शक्ति, गरीब के सहारा, हर घर के हवन अभय भाई दुलारा। बुझल भैया ना कौनो हो भेद के, अब की जितावे के बा भैया अभय के, अब की जितावे के बा भैया अभय के, सभासद बनावे के बा भैया अभय के, अब की जितावे के बा भैया अभय के। हर गरीब के साथ में रहे वाला आपका अपना अभय तिवारी, हर मजदूर किसान के साथ रहे वाला आपका अपना अभय तिवारी। अभय तिवारी के ना भूले के बा ना भुलाए के बा, और अपना वार्ड नंबर 11 के सभासद बनावे के बा। तो याद रखें भैया, याद रखें चाचा, अपन अभय तिवारी, अभय तिवारी, अभय तिवारी। याद रहे भैया, अभय तिवारी। बहली नहीं के लहर बा, शाम सुबह दोपहर बा। याद रहे भैया, अभय तिवारी। बहली नहीं के लहर बा, शाम सुबह दोपहर बा। साथे में चले ले सबका के लेके, अब की जितावे के बा भैया अभय के, अब की जितावे के बा भैया अभय के, सभासद बनावे के बा भैया अभय के, अब की जितावे के बा भैया अभय के। अरे ये चाचा, ये चाची, अरे रौरा घर के बेटा, रौरा घर के नाती, रौरा ही घर के बेटा अपन अभय तिवारी वार्ड नंबर 11 के सभासद पद में लड़ल बानी। तो याद रखे बे चाचा, अभय तिवारी वार्ड नंबर 11 से लड़ता रे चुनावा हो अभय तिवारी। याद रखें भैया, आपके अपन साथी हाथ जोड़ी के ये चाचा पूजा तारे राउर पौआ हो। बॉटम दबाई हो जा भैया हो देख के, अब की जितावे के बा भैया अभय के, अब की जितावे के बा भैया अभय के, सभासद बनावे के बा भैया अभय के, अब की जितावे के बा भैया अभय के।